ओहो, मींह आण हो रहा है, आज तो सारी लाकड़ी भीज जांगी। काजल। हाँ जीजी। बता तू रह, और मैं तेरे घरां ढूंढ आई तन्ने। घरां जा आई के? और के? इस टाइम तो मैं लाकड़ी लेण आया करूँ, और आज तो भी मींह आण हो रहा है, मखा सारी भीज जांगी, ले चालूं। तू आड़े सूखी लाकड़ियां के चक्कर में रहिए, और वोड़े देख तेरे घर में धुआं उठण लाग रहा है। ये बात बता के होगी, क्यों बात ने गोल गोल जलेबी की तरह घुमाण लाग रही है? तेरे नी समझ में आवे, वा तेरी जेठानी कोनी के? के हो गया बेबे के, ठीक तो है ना? ए भगवान, काजल, के करूं तेरा, तू इतनी भोली कुकर रहगी? वा तो ठीक सै और उसके किमे होवे भी कोनी। मन्ने तो नू बता, तन्ने तेरी यो के हाल बना राख्या है, ये फिक्के फिक्के से रंग, मन्ने तो लागे विधवा वा नी, तू है। किसी बात करण लाग रही है? सही। मैं क्यों विधवा होऊंगी? मेरा तो लोग जीवे है इबे। लोग जीवे है, लागता कोनी वो लोग तेरा है के, वो तो तेरी जेठानी पे हो रहा है सारा लट्टू। मैं तेरे घरां गई थी ना, तो जमा कुल्ला का कुल्ला बढ़ा के बैठे थे। रितु, बस, घणी मत बोले। बोलण दे रही हूँ, इसका मतलब यो कोनी सिर पे चढ़ती आवेगी। काजल, देख, मन्ने बेरा है, तन्ने सारी बात भुंडी लागण लाग रही है, पर मैं भी झूठ कोनी कहण लाग रही। आखिर ने तेरा भला चाहूं मैं। ए जीजी, तू अपणा भला अपणे धोरे राख, तू तो खामखा दुरानी जेठानी में आग लगाण लाग रही है। अर मेरी बेबे गेला मेरा बहुत प्यार सै, खामखा के बीच में पाड़ तवाड़े ना करे। पाड़ तवाड़े मैं क्यों करूंगी? और मन्ने बेरा था, तू मेरे खातर ना यो ही सोचेगी कि मैं तेरे कान भरण लाग रही हूँ। पर जीजी, मेरा वो काम कोनी कि उसकी चुगली उसके लगान की, पर जो आँखां तै देख के आई हूँ ना, वो ही कहण लाग रही हूँ। और मन्ने एक बात बता, तेरे ते तो आड़े भेज दिया ये लाकड़ी लेन खातर, और खुद घर में महारानी बन के बैठी है। नी तो नू भी तो कह सके थी कि काजल, लाकड़ी तो मैं ले आऊंगी और तू है ना अंकित धोरे बैठ जा या उसने चाय पाणी दे दे। ठीक सै, तू जा, वो मेरा काम है, हम अपने आप कर ल्यांगे। म्हारे घर के मामले में आण की तन्ने कोई जरूरत कोनी। ठीक सै भाई, आजकल तो भलाई का जमाना ही कोनी। अच्छा भला सच बतान लाग रही थी, पर मैं तो बुरी लागण लाग रही हूँ। ठीक सै, होता रहोगा। या कदे सच ही कहती हो ना, या मन्ने भड़का के गई है, खामखाई मेरी बेबे की और मेरी लड़ाई करवावेगी। श्याणा, के बात है? किस चीज की सोच में डूब रहे हो आप? के सोचूं था भागवान, मेरे ते उठते बैठते, सोते जागते 24 घंटे दिमाग में या बहू रहे। के करे श्याणा, कुछ कर भी तो नहीं सकते। इस राम का आगे किसी का चारा ही ना चालता। भरी जवानी में वो छोरा ठाया, इससे बढ़िया तो हमने ठा लेता, वो ठीक था। अच्छा, किसी बात करण लाग रही है तू? न्यू क्यूकर ठा ले? जिसकी बारी आ रही है ना, जाणा उसे ने पड़े है। तेरा नंबर आओगा तू जागी, मेरा नंबर आओगा तो मैं जाऊंगा। मन्ने एक बात समझ नहीं आती, भगवान ने के जल्दी थी जो भरी जवानी में या बहू विधवा कर दी। के बताऊं, जै इन बातां का किसे ने बेरा पट जा, अर तो सारे न्यू सोचे, अक उसकी गेल्या ब्याह ना कराऊं, म्हारी छोरी विधवा हो जाएगी, उसकी गेल्या ब्याह ना करूं, म्हारा छोरा। भाई, इन बातां का किसे धोरे तोड़ ना है, ये तो परमात्मा के अधीन बात होया करे भागवान। अर जड़े जन्म सै ना, उड़े मृत्यु भी है, इस बात ने भी मान ले। सही कहे श्याणा, जो माणस अपणे कर्म खुद लिखण लाग जाए ना, तो कोई भी माँ बाप अपणे बाळक की मौत ना लिखे। अर देख, के उम्र सै इस बहू की, कितने एक दिन इनके ब्याह ने हो लिए है, हाथां की मेहंदी सूख भी ना ली है। ब्याह होण की तो इसकी सही बूझे तो इब उम्र भी ना हो ली है। अर इबे इसके ऊपर कितना मोटा पटाकड़ा आण पड़ा। के करे श्याणा, उसकी खेती थी, उसने काट ली, इसका आगे किसे का जोर ना चालता। पर आप नुए सोचे गए ना, तो बीमार हो जाओगे। कोई बात ना, मैं कोन्या सोचता इतना। भगवान ने लिख रखा है जो वो होके रहेगा। अर इसने भूंडा करे है तो अच्छा भी होया करेगा। तू एक काम कर, देख, वा बहू सै, वा एकली है, वा भीतर बैठी बैठी किमे सोचती होगी। तू उसने एकली मत छोड़्या कर, जा, मेरे किमे ना हो, जा, उस बहू धोरे जाके बैठ। ठीक सै श्याणा। हाँ, जा। उसके धोरे जाऊं। भाभी। हाँ अंकित। मैं खेत में जाके आऊँ एक बार। ठीक है। रोटी बना लियो इतने। रोटी खाए जाण दे, सब्जी तो बणे रही है, दो रोटी और सेक दियो रे। हलवा भी बना दे इसके खातर, पकवान दे दे इसने। ना ना जीजी, खेत में जाण की कहवे है तो फिर सारा दिन भूखे मरेंगे, शाम ने आके खावांगे। हाँ जीजी, मेरे तो फालतू तो तन्ने तकलीफ हो रही है आजकल। यो भूखा मरेगा, किसके हाथां में पायां में कित के दर्द होगा। जै तन्ने इतना ही प्यारा लागे था तो क्यों ब्याह करवाया था? खुद ए पल्ले लाग जाती। अर थम मेरे खसम हो किसके? काजल, के बोलण लाग री तू? भाभी है या मेरी। लक्षण कोनी इसके भाभी आळे, लुगाई बणन ने हो रही है या। चुप हो जाओ इब, इसा तो किमे गलत ए कोनी करया हमने। तन्ने शर्म कोनी आवै के? विधवा है तू, अर या लाली ला के लेके जाओगी। तेरी सोच ने सुधार ले एक तो तू। के बोलण लाग री है? मुंह मां वो ही फेंकण लाग री है। अच्छा, मतलब मैं बोल रही हूँ वो गलत, पड़ोसी आके ने मन्ने बताण लाग रे, ढूंगा के ढूंगा भिड़ा के बैठे रहो, जब थमने शर्म कोनी आवै के? कोई बात कोनी देवर, आप खेत में चले जाओ, मैं रोटी ओड़े पुचा दूंगी। तू क्यों पुचा देगी, मैं मर गी के? एक काम कर, मन्ने तलाक दे दे, इसने ही राख लिए फिर, या थारे हाथ पै पोंछ देगी, या थारे रोटी पुचा देगी। काजल, किसी बात करण लाग रही, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। मैं कर लूं शर्म? मेरे आगे खड़ी होके तू नू कहण लाग रही है, तू इसकी रोटी पुचाओगी। तो बाबू का हाथ पुचा दूंगी, बाबू नू भी खेत में जावेगा घंटा। जावेगा ही तो। शरीफ सा है मेरा देवर काजल, तू क्यों कह्या करे उसने? तू भी घणी शरीफ है, तेरा देवर भी घणा शरीफ है, दिखे है मन्ने। चली जा, जा, और दूर रह्या कर मेरे, लोग तो बताऊं। ओ, बाबूजी। हाँ भाई। के ओड़ा भियानी तो जाया मैं, कही थी काम, वो तो दिया कर। ठीक से बेटा। और मन्ने को तो वो जाया हूँ खेत में एक बारी, वो तैयारी लाग रही है और पानी चलने लाग रहा है, और 2-1000 रुपये की जरूरत थी। तो बेटा फिर पैसे धेले की जरूरत हो ना रवि, अर तू मेरे तै पूछा मत कर, के 1000-2000 रुपया की बात, मेरे कुर्ते में तै काढ लिया कर। बाबूजी, नू के अच्छा लागे है? क्यों, के बात होगी भाई, अच्छा लगण ने के है? अब बेटा, तू इस घर का सदस्य कोन्या के? तेरा भी सारा हक से इस घर के ऊपर, ज्यूकर अंकित का है ना, न्यू तेरा भी है। वो बात तो ठीक से बाबू। ये सारा का सारा काम धाम खेत का है, क्यार का है, बेटा तू संभालन लाग रहा है। मेरे पे तो बने कोन्या सारा काम। रही बात अंकित की, वो अपनी ड्यूटी करन लाग रहा है, वो खेतां ने संभाले, अक अपनी प्राइवेट नौकरी ने संभाले। अरे बेटा, तू ना हो अर ते मेरा तो क्यूकरे भी काम ना चाले, तेरे बिना तो मेरे हाथ पां कती कटे पड़े से। बाबूजी, किसी बात करो हो, आपने मेरे खातर कितना कर रख्या है, वो मैं भूल सकूं हूँ के? कुछ नहीं करया बेटा मन्ने, मन्ने सिर्फ वो करया जो मेरा फर्ज था। भगवान ने मेरे ती जो आदेश दिया। देख बेटा, तेरे में कोई बात थी, क्योंकि म्हारा संबंध राम जी ने लिख राख्या था, जब तो तू मन्ने उड़े पड़्या दिख गया था। चल छोड़ बेटा इन बातां ने, ये बात तू मत कह्या कर बार बार में, फिर मेरा जी दुखे है। जा, तू एक काम कर, ले जा, कुर्ते में मेरा बटुआ होगा, उसमें तै काढ लीजिए दो, ज्यादा चाहिए हो, ज्यादा काढ लीजिए। ठीक है बाबू। जा बेटा। ठीक। बता बनवारी, कितना भागवान से तू, कोई खून का रिश्ता नहीं इस बालकी गेल्या। और आजकल सगी औलाद माँ बाप ने बूझती कोन्या, अर यो भगवान ते फालतू तने बूझण लाग रहा है। भगवान इसके जिंदगी लावे। मंजू, के बात बेटी, रोण क्यां लाग रही से? ना माँ, न्यू सिर में दर्द हो रहा था। ये तो सिर में दर्द होता, सिर दर्द की दवाई ले ले। रोना किस चीज का हो से? कुछ बात भी बेटा, बता तो सही। माँ, मैंने ऐसा के बुरा कर दिया जो मेरे गेल्या इसी बनी? बेटी, जो कर्मां में लिख्या है ना, वाए बनेगी। इसमें तैं और मैं कुछ नहीं कर सकते। रोना हर चीज का समाधान ना होता। किसी ने कुछ कही है तो मन्ने बता ने। माँ, काजल बेबे मेरे ते किमे किमे कहे जा हर बात पे। मैं सारा काम भी करे जाऊं माँ, फिर भी इसे गंदे गंदे आरोप लगाण लग गई। तो पहले बर्दाश्त हो जाया करती माँ, इब कोनी होंदी मेरे पे। मन्ने बेरा था, उसे चंडाली ने किमे ना किमे कही होगी। तो शर्म नाम की चीज कोन्या, ए नू कोन दिखती कि दुख का पहाड़ टूट रहा से। ये कम से कम सोच तो ले कि मेरी बड़ी बेबे से, पर ना, उसने सिर्फ अपनी चलानी है। और उसे कौन समझावे? पर वा तो मेरे भी सिर पै आके पड़े से। वा तो नू भी कोन सोचती कि उसका मेरा रिश्ता के से। हाँ माँ, या रिश्ता आली तो बात से। आज उसने वो गंदा इल्जाम लगाया म्हारे देवर भाभी पे। मैं के तो बताऊं आपने, मन्ने खुद ने शर्म आण लाग रही है। बेटी, रोवे ना, मैं बात करूंगी काजल ते, आगे ते इस तरह की बात ना होवे। माँ, अरे बेटी। उसका समझ में ही कोनी आवे, उससे चाहे कितनी ही कह लियो, कितनी ही समझा लियो, फिर ना, उसने तो खुद आली ए करनी है। एक दिन वो भी आओगा जब वा तन्ने भी समझेगी और हमने भी। चिंता ना कर, मैं बात करूंगी, रोवे ना। चल, खड़ी हो ले, चाय मैं बनाऊं या तै बनावेगी? ना ना माँ, मैं बना के ले आऊं। ठीक से, बना ले जा। हे भगवान, कौन समझावे इसने? माने कोनी या तो किसे की। पर आज मैं बात कर ए ल्यूं, के चाहे। के बात? नू के चुपचाप आके बैठ गए? कोई टेंशन है के? के बताऊं यार, भगवान की भी अजीब माया है। काका बनवारी और के देख ले, सब की मौज है। भगवान ने औलाद का दुख दे दिया। सही कहो सो, पर या के किसी के हाथ में है? जिसकी लिखी हो, उसने तो जाणा ही है। और तो सारी बात ठीक सै है, पर उस बोड़िया की के गलती है? छोटी सी उम्र में उसका सुहाग उजड़ गया। अर किमे वो बोड़िया, वा छोटनी बहू है, वा उसने बो किमे कही जा है। कौन, काजल? हाँ। अच्छा, पर एक बात है, ये सारे ना लुगाइयां के काम है, आप क्यों टेंशन लेने लाग रहे हो? और जे काजल उसने किमे कहवे, तो शायद किमे देख्या ही होगा, जदी कहती होगी। कोई नी, आप ना टेंशन लिया करो ज्यादा, उनके घर की वे संभालेंगे, आप अपने घर की संभाल लो। कितनी बार कह्या राशन ल्या द्यो, लेके आए हो? बावली, ये बात तो सारी सही है, पर अपने पड़ोसी है, थोड़ा तो अपन ने भी देखना पड़ेगा, थोड़ा तो समझना पड़ेगा। बात ठीक है, पर आजकल किसी के बीच में बोलना ना पागलपन कहलाया करे। अपना अपना घर संभल जाए, वाही बहुत बड़ी बात है। दूसरे की टेंशन आप ना ल्यो। रोटी ल्या दूं आपने? ना, बस। इस आदमी के भी दिमाग में अचानक तै के आ गया, चल, देख्या होगा किमे। पर चल, काजल तै जो सिखा के आई थी, मान तो गई वा। एक बार और जाके आऊंगी उसके धोरे, देखूं, मजा तो ले लूं थोड़ा बहुत। काजल। हाँ माँ। कित जा बेटी? एक बार वो चाची के जाऊँ, सूट गेर राखे ना, उठा ल्याऊँ एक बार। वो तो ठा लेगी बेटी, मन्ने तेरे ते एक बात करनी थी। आके कर लूंगी, एक बार ठा ल्याऊँ, फिर वा चली जागी। ना बेटी, बात जरूरी सै, फिर के बेरा मैं भूल जाऊं। बता। बेटा, तू मंजू के पीछे क्यां तै लागी रहा कर? तन्ने तो बेरा ए सै, वा तो पहले ही दुखां की मारी सै, और किमे हम पाछे लाग जावांगे, तो उसका के राह घाट होगा? माँ, जै तू उसकी सिफारिश करण आई है ना, तो बेशक उरे चुप हो जा। उसके बारे में एक शब्द नहीं सुनना चाहती मैं। बेटी, मैं सिफारिश कोनी करती, मैं तो तन्ने समझाऊं सूं। न्यू सै, बिचारी टाइम काट लेगी, वा भी अपने सारे टाइम पास कर लेगी बेटा। अर तन्ने तो बेरा ए सै, और उसका है भी कौन? हो गया माँ, मैं नू आंख्यां देखी माखी कोन्या खाऊं, ठीक सै? मेरे आदमी पे मेरे आंख्यां आगे डोरे गेरण लाग रही है। ना ना बेटी, तेरे मन का बहम सै वो, वा तो उसने अपने बालकां की तरियां राखे सै। ओहो। बड़ी भाभी सै उसकी। तो कह दे उसने, कोई जरूरत कोनी बालकां बरगा राखण की, उसकी लुगाई आ रही है इब, अपने आप राख लूंगी मैं उसका ख्याल। ठीक सै बेटी, थमने इस घर का मलियामेट करना सै और किम्मे कोन्या। अच्छा, मलियामेट भी मन्ने करना है, पर माँ, इसी बात है ना, तो दो भंडे न्यारे गेर दे, मैं तो अपने लोग ने लेकर अलग ए रह लूंगी। खामखाई जाती आणा वो टोक दी। या न्यारी हो जाएगी तो म्हारा के होगा? म्हारा तो भगवान ने पहले दुख गेर राखे सै, एक छोरा सै, इसने न्यारा कर दूं। हे भगवान, क्यों मेरी गेल पड़ रहा तू? भाभी। हाँ रवि। के बात हो गई? ना, किमे कोनी हुई। रोण लाग रही? ना, वैसे आंख में पाणी आ गया था। ना, किमे तो बात है। कोई फंगस पड़ गया, निकलता कोनी वो, चुभण लाग रहा। अच्छा। हाँ। के बात होगी, रोटी राटी खा ली के? घाल के ल्याऊं? ना, रोटी राटी तो मैं खा ली। अच्छा। क्या हो गया, तू रोवे है? ना ना रवि, मेरे ते तो किसी ने किमे कोनी कही। भाभी, बेरा तो मन्ने सारा है, कौन के कह सके है, लेकिन उरे पार तेरी पड़े कोनी। मैं तो नू कहूँ, अपने घरां चली जा। पागल हो रहे हो के? मैं इस घर में ब्याही आई थी, इब तो मेरी अर्थी ही जागी उरे तै। मैं कोनी जाऊँ इस घर ने छोड़ के। तो एक बात बता भाभी, आड़े मुंह घुट घुट के कितने दिन जीवेगी तू? फिर के बात होगी देवर, इब तो जिसा भी है, जो भी है, मेरा यो ही घर है। और वो भी थामने बेरा है, मेरे भाई भाभी खराब सै, मेरे माँ बाप ने टूक कोनी, तो मन्ने उस घर में कित जगह है? तो मैं तो उरे ठीक सूं देवर। देख ले भाभी, के करेगी? करना तो के है, ठीक सै, भगवान ने जो लिख दी वा भुगतण लाग रही हूँ। मन्ने तो दो रोटी चाहिए टेम की, वे उरे मिलण लाग रही है। तो इब क्यों दर दर भटकूं मैं, क्यों घरां जाऊं थी, क्यों किते और जाऊं थी? ठीक है, उरे एक कूणे में पड़ी रहूंगी। तू पागल है के? के करण लाग रही है? हो ली मैं पागल, अर ना हुई हूं ना तो यो गाम कर देगा। हटा ले। इब इस गाम ने के कर दिया? गाम ने कुछ ना करया, जो करया तन्ने तेरी भाभी ने करया है। तू कहणा के चाहवै, वा बता दे। तन्ने अच्छी तरियां बेरा मैं के कहना चाहूँ हूँ, अर के थारा चाल रहा है। सारे गाम के बोली मारण लागे मेरे मुंह के, अक तू आंख्यां देखी माखी खाण लाग रही है। तू पागल होगी कदे न कदे, ठीक सै? कै मरेगी अर कै मन्ने मारेगी। मैं मरूंगी, थमने तो क्यों मारूंगी, मेरे मरे पाछे कर लियो पर ठा, ठीक है ना, तो मन्ने काढ दे घर में तै धक्के मार के ने। मैं हाथ जोड़ूं, ये इल्जाम लगाना छोड़ दे। मैं जोड़ूं तेरे आगे हाथ। मैं पड़ूं तेरे पायां में, छोड़ दे उसका पेंडा। अरे तो मन्ने कर के दिया, नू तो बता दे। तो क्यों उसके मुंह में मुंह घालण होया रह्या करे? के उसके बिना तेरा काम ना चलता? मन्ने बता दे जो तेरा काम है। तन्ने सै टेम, के बताऊं तन्ने मैं, कदे तू दर्शन आली बहू धोरै चली जा है, अर इब घर तै आई है। ईब जा रही थी मैं अपने भाइयां ने रोण, ये चीथड़े सिमवाए सैं दो, ये ठा के ल्याई थी, इन पे भी रोणा पड़ रहा है के तेरे इब? अरे तू नू तो बता दे मन्ने, किसकी बकावड़ी हांडै है, के बात सै? मन्ने जरूरत कोनी बताण की, बेरा है मन्ने आपे। तू नू चाहवै ना, मैं मेरी भाभी धोरै ना जाऊं, ना बोलूं उसते? ठीक सै, मैं कोनी बोलूंगा। बोलै तो आपेगा कोनी, न्यारी होंगी, न्यारे भांडे धरूंगी अर बीच में दीवार खिंचवाऊंगी। जै तेरा सांस भी चला जा ना, नूने तो मेरा नाम बदल दिए। तू पागल हो रही के? किस तै न्यारी होवेगी? माँ बाबू तै? हम्बे, माँ बाबू तै, तेरी भाभी तै, जो पाड़ तवाड़े कर रही है इस घर में, जो नाश कर रही है मेरे ढूंढ का, उसतै। न्यारा तो देख मैं हूँ कोनी, और रही बात बोलण बतलाण की, वा तेरी मान ल्यूंगा, ठीक सै? तू तो भाज का होगा न्यारा, और जब ना न्यारा होगा ना, तो उसे का पल्ला घेर ले, मैं तो चल जूंगी अपने घरां। ओ भाग्यवान, हाथ जुड़वा ले, ठीक सै? मन्ने पहला ही भूख लाग रही है, कह तो रोटी खुआ दे, our new तो चली जा। के बात है? तेरी भाभी ने कोनी खुआए आज मलवे, तोड़ तोड़ के हाथां तै? भूख भी लाग रही है इसने भी। इब इसने कुकर समझाऊं। के हो गया? तेरे के पैसे है खो गए? क्यां तै मुंह लटका रही है? ना ना श्याणा, रपिये कोनी खोए। मेरे तो घर की शांति सब किमें भंग हो रही सै। के बात होगी? बताया कर तू बात। तू मतलब की उल्टी कर दिया कर, देड़ दे ही, बात ने घुमाया मत कर। कितने मजाकिया हो ना आप, अपन हंसते बोलते कितनी जिंदगी काट दी, पर इब यो टाइम इसा आया सै, रोवां ने तो बाळकां आगे रोया भी कोनी जाता, क्योंकि हमने देख के ना वे भी रोवेंगे। ये रोवा राय की बात मत करया कर सांझ के सीळे। के होया? किसे ने किमे कह दी के? किसे ने कुछ ना कही श्याणा, इब इस घर में ना एक चूल्हा नी, दो चूल्हे बळण का टाइम आ गया। दीवार खिंचेगी बीच में, जब जाके शांति पड़ेगी, न्यू तो पड़न तै रही। क्यों? के बात होगी इसी? इसा कौन किसने सेधण लग गया? चार तो माणस हो तुम इस घर में, आपस में नहीं रह सकते सुथरी तरियां? किसने किस ते के कह दी? ये चारे माणस तो टिक के कोनी रह रहे। काजल अंकित तै कहण लाग रही थी, मन्ने न्यारा होणा सै। तो वा कौन हो न्यारा करण आली? और उसके कहण तै हो के सै? मालिक मैं हूँ, मैं तेरी कही भी कोन्या मानूं। तू उसकी बातां के ऊपर यकीन करे बैठी है, के मतलब सै यो? फिर घर में भी लड़ाई झगड़ा नुए होते रह के, नुए कलेश होगा। तो फिर इस बात की जिम्मेदार तू है। तम देखो किस बात के ऊपर रोला होण लाग रहा है। तू संभाल, मैं बाहर के काम करूं, अर थारे ये भीतर के मुकदमे सलटाऊं। श्याणा, बात तो के होवे थी, बात का बतंगड़ बना राख्या सै। काजल नू कहे मंजू ने कि अंकित के ऊपर डोरे गेरे सै, बात सीधी सीधी या सै। भाई देख, इब इन बातां का मन्ने नहीं बेरा के बात सै अर के ना है। इब इस बात का उलाहना लेके मैं उस बहू के आगे जाके मैं अच्छा लगूंगा? तू लुगाई सै, तू उससे कम ते कम या बात खोल के बूझ सके है। बात का आधार के है, बूझ उसते अर बेरा पाड़, मैं के कर लूंगा इसमें? सारी बात बूझ ली मन्ने, लेकिन बात सीधे मेरे सिर पै आवे सै। नू कह माँ किमे और बात हो तो कर ले, ना तो इसने टाल मार करने की। बावली है बता या बहू भी, इसने कम ते कम न्यू सोचना चाहिए कि या मेरी बाहण बराबर सै, कम ते कम इसके कान्या किमे तो देख ले। इब तो इसकी गेल्या और भी बढ़िया तरियां रहण का टाइम आ रहा है, पर बेरा ना के सोचे बैठी है। कोई बात ना, जा तू, हो जा आपस में, धणी बीर की आपस में किमे होगी होगी कहा सुनी, जब जाके उसने किमे कह दी होगी। जा, छोटी छोटी बातां ने ख्याल नहीं करते। कूड़ा भी कितना इकट्ठा हो जाए, बेच देंगे इसमें प्लास्टिक में। मंजू, के करे बेबे? ए, ये प्लास्टिक पड़ा था भीतर ना, और ले जरी ठोकरां में आवे था। फिर मैं सोची कबाड़िया आओगा तो बेच देंगे, इकट्ठा करण लाग रही थी कबाड़। अच्छा। एक बात पूछनी थी तेरे ते। बोल। घर पे कोई कोनी आज? घर पे तो सारे हैं। अच्छा, भीतर ने बैठे होंगे। के बात होगी? काम था माँ तै? आजा भीतर ने, माँ भीतर है। ना, ना, मन्ने तो वार होवे है, जाऊं थी सो तेरे ती देख लिया, सोच्या ले दो बात तेरे ते भी कर जूं। और ठीक रहे ना तू? हाँ बेबे, ठीक रहूं मैं तो। अच्छा, मैं नू पूछूं तेरे ते, उस दिन मैं नू टपण लाग रही थी, मैं देख्या तू रवि गैल बैठी थी, के बात, कोई बात सै के? ना ना जीजी, किसी बात करण लाग रही है तू? देख, तू मन्ने नी अपनी बहन समझ के बता सके सारी बात, और तू वैसे विधवा है, तन्ने भी किसी का साथ चाहिए। जै तेरा रवि गेल्या किमे चक्कर है तो बता दे, मैं किसी ने कोनी बताऊं। जीजी, आज तो या बात कह दी है, आज के बाद ना कह दिए। रवि और अंकित मेरे बाळकां बराबर है, ठीक सै, उनके बारे में कुछ गलत कोनी सोचदी। ए बावड़ी, वो तो लोगां खातर है ने, बाकी तन्ने भी तो कोई पसंद आ सके है, और इब तेरी उम्र ही के हुई है। बस कर इब, मैं माँ बाप के सहारे बैठी हूँ, ठीक सै, इस घर में, बाकी मन्ने और क्यां का लोभ कोनी। लोभ कोनी? मन्ने बेरा है तू क्यों बैठी है, नहीं तो इब तक तो पति मरे पाछे तू अपने घर चली जाती। पर तन्ने भी बेरा चली जांदी घरे? इतना बड़ा मकान, फिर अकेला अंकित, ये तो सारा अपनी मुट्ठी में करना चाहे। बाकी देख जीजी, या बात मैं कोनी कहती, मैं तेरे बारे में जाणू, तू बहुत अच्छी सै। ये तो लोग कहे हैं, पड़ोसी। और वो रवि आली बात भी मन्ने तो सुनी थी किसी तै। मैं कहूँ थी, वाह, मंजू बड़ा ध्यान रखे है, कदे उसकी रोटी का, कदे पानी का, कदे उसके नहान खातर पानी का। मतलब, लोग या बात बनावे हैं, तो मैं तेरे खातर अच्छा सोचूं, जद कहूँ कि लोग ने बात बनावे तो थोड़ा सा ध्यान रख्या कर ने। हाँ बेबे, मन्ने नू तो अच्छी तरियां बेरा है कि लोग बात बनावे के तो। मैं नू कहूँ, तन्ने तेरे घर ना काम कोनी के? ले, मन्ने तो बहुत काम था। तो क्यों? मैं तो जान लाग रही थी, तू दिख गई, सोच्या ले लोग तेरे खातर उल्टा सीधा बोले हैं, तन्ने समझा दूं। और तै भी वही कहा, आँखां में घी घाल मेरी फोड़े है। लोग तो नू भी कहवे हैं कि फलानी फलानी नीतू घर पड़वांदी हांडे है। मन्ने तो आज तक कोनी कही तेरे ती ये कितने घर पड़वा दिए मन्ने, फालतू में इल्जाम लगान लाग रही। हाँ। और तो सही कहे काजल तन्ने, उसके पति पे डोरे डाले, वो पट्या कोनी, इब रवि ने। नू सोच ले, नौकर है वो इस घर का, नौकरानी बन के रहोगी तू, कोनी तू मालकिन बने। बकवास करे। वो भी इस घर का छोरा है सै, आज के बाद में ना कह दिए या बात। ले अर मुंह उठा के आ जाए चुगली चाटी करण ने। बेरा ना लोगां ने काम ए कोनी के किमे। बेटी। हाँ बाबू। निमट गया काम? हाँ, निमटाने लाग रही थी, यो मींह सा आ गया, खिचपिच हो रही थी भीतर। बेटी, एक बात बता, इस घर में के इसा बड़ रहा है बेटी, जो तुम चार माणस अर वे भी इकट्ठे रल मिल के कोन्या रह सकते? चार तो गलत बोल दिया बाबू थमने, वे देवर भाभी अलग थोड़ी हैं, वे तो एक के हैं। बेटी, डट जा, घणी नहीं कुछ कहा करते। मैं कहूंगा किमे, तन्ने लागेगा किमे, फिर तू मन्ने किमे कहेगी, अर तेरा मेरा बाबू बेटी का रिश्ता है, मैं तेरा धर्म का बाप सूं। तेरे आगे कहता बोलता मैं अच्छा भी कोन्या लागता, पर मजबूरी मन्ने तेरे धोरे खींच ल्याई मेरी बेटी। आज तै पहले नहीं बोल्या था, आज बूझूंगा, के इसी नौबत आन पड़ी जो तन्ने छोरे के आगे न्यारा होने की बात कह दी? बाबू, मैं सब कुछ बांट सकूं हूँ, पर अपने लोग ने ना बांट सकती। यो तो थमने भी बेरा है, जो हाल चाल रहा है, इन हालातां में मैं इस घर में ना रह सकती। बेटी, मन्ने सारा बेरा है, हाल सही चाल रहे हैं, तेरा दिमाग सही नहीं चाल रहा है। मेरा दिमाग तो सही चाल रहा है बाबू, थम भी बाहर आओ जाओ हो, पंचायती माणस हो, पंचायत में भी बैठो हो, के बाहर बात ना चालती होंगी? चलो थारे मुंह पे ना चालती, पाछे तै तो खूब बात बनावे हैं। बेटी, इब तन्ने मैं क्यूकर समझा दूं? कहणियां ने ते सीता लक्ष्मण के बाबत भी कह रहा, कितनी गलत गलत बात कह सुनाई थी, लेकिन के वे साची में गलत थे? किते तन्ने कोई गलत दिख्या सै इस घर में? बाबू। तन्ने कोई इसी बात कदे पाई अपनी आंख्यां स्यामी कती? तेरे आगे मानू हूँ, चलो किसे ने आस पड़ोस की जलती भुनती ने जो म्हारे तै जले सै, कोई इसी ने किमे तेरे कान में कोई दवाई का टोपा टपका दिया होगा, अर तन्ने बात सुणन लाग गया, अर बत्ती ए दिखण लाग गया, अर ज्यादा फिर बत्ती ए तू सुणन लाग गई। बत्ती ना दिखता बाबू मन्ने, अपनी आंख्यां तै दिखे है। किते भी आवे जावे, उसने टोकेगी पहला, देवर न्यू कर ले, देवर न्यू खा ले, न्यू पी ले। और भी तो माणस होंगे इस घर में, थम भी तो हो, थारे तो इतने आगे पाछे ना हांडती वा। बेटी, तू या बात जब कहे, जब इस घर में अंकित तै छोटा कोई सै कोन्या, जब होता ना, तन्ने भी वो बाळकां बरगा लागे। न्यू है, इस बहू ने अंकित बाळकां बरगा लागे। देवर के होया करे? बेटा होया करे देवर। नेग में बाळकां बरगा है, उम्र तो एक के है बाबू इनकी। बेटी, फिर उम्र के, तू इनका नेग देख, इनका नाता देख, हैं? किस तरह नेग नाता देख लूं मैं, जब इनके कारनामे कोनी देखण के बाबू। मन्ने इस बात पे कोई बहस कोना करनी। बेटी, बहस करके मैं भी तेरी गेल्या राजी नहीं सूं। ठीक सै, तेरा मेरा कोई धर्म नहीं बनता बहस करण का। बाकी कई बात, या तू न्यू कहती न्यारा, न्यारा होण की कति जरूरत नहीं है, अर ना मैं होण दूं। अर तन्ने मैं आच्छी तरियां जाणू हूं, या एक औरत की फितरत होया करे दूसरी औरत के ऊपर शक करण का। तेरे बहम की दवाई मेरे धोरे सै नहीं, अपने काम पर काम ध्यान दे ले, जो काम करना होगा मैं आप करूंगा। लुगाइयां तै यो घर ना कदे चाले अर ना चाले। चाल बेटी, अपना काम कर। अरे बनवारी, मन्ने न्यू सोचा कोई ना, तू समझाओगा, समझ जाएगी। इसके तो वो है तीन। कोई बात ना भाई, समझ जाएगी, आज ना समझी ना। काट के ना फिर कटेंगी सारी। के करण लाग रहे हो रे? अभी करूँ तो क्या था, ये झाड़ से आड़े आड़े हैं, इनने आवा जावा नहीं, ये आड़े हैं, मैं सोचा काट दे इनने। तो फिर थामे क्यों लाग रहे हो? दो आदमी और बुला लो, वे काट देंगे। कर दूं मैं, आधा घंटा काम कोनी सारा। अरे ये लाग जाएगी तो सड़ाई सी, मुश्किल हो जाएगी फिर। ना भाभी, मुश्किल के होती, काट दूंगा मैं आपे। हाँ, हाँ, या तो मेरे जचे है कि सारा काम आप खुद कर लोगे। फिर मैं न्यू कहूँ थी, थोड़ा अपनी सेहत पे भी ध्यान दे लिया करो। ठीक ना, ठीक सूं भाभी मैं, मेरे के होता। रहण दो, सवेरे की रोटी कोन खाई है आपने? हाँ, रोटी तो कोनी खाई आज। तो चलो फिर पहले रोटी घाल दूँ आपकै, ठीक है? फिर बाद में कर लियो ये काम। तै खा ली के रोटी? ना, मन्ने भी कोनी खाई रोटी तो। मंजू। हाँ माँ। के बात होगी? माँ देखियो, सारा दिन काम लागे रहवे हैं, नू कोनी रोटी खा ले पहले, बाद में काम कर लेवे ना। आपकी सेहत का तो जमा भी ध्यान कोनी राखदे ये, और समझाऊं तो समझे ही कोनी। ठीक है बेटा, या टाइम पर रोटी खा लिया कर, ना तो बीमार हो जाएगा। ये थोड़ा सा काम था माँ जी, इसका लाग रहा था, इन्हें बस न्यू ही कर। थोड़ा सा काम बोलो इसने, 4 बजे उठ के खेत में भी तो गए थे। फिर क्या होया, काम मैं करां तो। फिर चाह की घूंट भी कोनी पी के गए, चक्कर चाकर आ गया तो। ठीक सै, खा ले। चल बेटा, रोटी घाल दे इसकै। ठीक है माँ, चलो। ओ तेरी बिच्छू, देख। क्यों चमासे में लाग रहा है इनमें, किमे कीड़ा कांडा लड़ जाएगा? ते फेर ही ना हटाऊं भी आड़े तै, क्यूकर, के बेरा के देखिए, इतना लंबा बिच्छू था, लड़ गया तो कोई से के। आप मान जाओ ना, परली कानी आ जाओ। कोई बात ना, खामखा में लड़ जाएगा, दुखी होवांगे। कुछ ना लड़े। हांडांगे अस्पताल में ठाए ठाए फिर। तू नू बता, तू आड़े क्या कारण आई है? मन्ने तो आप तै एक बात करनी थी। हाँ बता, मेरी गेल्या बात करके छिकी है ना तू, 32 साल हो ली, बोल। ना ना, छिकूं भी कोनी। हाँ। और मैं तो नू कहूँ हूँ, परमात्मा अपनी नुए बात कराता रहे। हाँ बता फिर, के कहती? मैं नू कहूँ थी श्याणा, जो अपना नौकर नहीं है, उसका और मंजू का ब्याह करा दो तो किसा रवे? पहली बात तो मैंने तेरे तै कई बार समझा रखी है, रवि नाम सै उसका, नौकर नहीं है। हाँ। दिमाग ने ठिकाणे रख के बात करया कर। तू, मन्ने बेरा है, तू लाड तो बहुत करे है, पर लेकिन उसका नाम रवि है, तू जाने। आगे बोल। अच्छा श्याणा, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। ये मेरी बात सुन ले ध्यान तै। हाँ बता, पहले तेरी बात बता, बाकी सारे काम पाछे। बातां ने कड़े तै कड़े ले जाओ हो, जो बात कहण आई सूं, वा भी भूल जाऊंगी। कम तै कम सुन लिया करो ध्यान तै पहले मेरी बात। मैं नू कहूँ थी, रवि का और मंजू का ब्याह करा देवां हाँ। दोनों एक दूसरे के लिए राजी रहवैं सैं और राजी बतलावैं सैं। अर वाए बात सै, अपणे बेटी कोनी, अपणे हाथां तै कन्यादान भी हो जाएगा। बात तो सही कहे भागवान तू, मेरे दिमाग में या बात आई क्यों कोन्या? देख, मैं नू सोचा करता, अक मखा या बहू, इसकी के उम्र सै, इसका किते न किते दूसरे बस जा। अर ना साची बूझा ना, मैं इससे बूझा चाहूँ था, मन्ने बूझी भी कोन्या, पर ये मन्ने लागे बूझने की जरूरत है ना। तन्ने ये बोलते बतलाते देखे हैं के, तन्ने के बेरा? ना, ना, भतेरे राजी होकर बतलावां सैं, पर फिर भी एक बार मंजू की सलाह जरूर लेवांगे, क्योंकि हम नहीं चाहते म्हारे किसी भी बात के कारण उसके ऊपर प्रेशर पड़े। म्हारी बेटी मंजू का मन्ने बेरा सै, वो म्हारी बात तै ऊपर होकर जावे कोन्या। अर इसा ए माजना म्हारे बेटे का है, रवि भी म्हारी बात ना मोड़े कोन्या। पर तन्ने या बात कह के मेरे सिर के ऊपर तै जिम्मेदारी का बहुत घणा बड़ा बोझ तार दिया स्याणी। चलो तो फिर। हाँ, चल। आ जाओ, मंजू तै बतलाओ। हाँ, बात करिए, और इस बात ने सिरे घालांगे। भाभी, ए भाभी। हाँ, बोल। ये भाभी, मंजू कड़े है? के बात है? मंजू तै के काम आ गया तने? वो बाबूजी ने 5000 रुपये की कही थी। तो फिर मंजू ए न्यारे पेट भरेगी के थारे? हाँ रवि, के कहो थे? के बात है? मुँह तै बाहर आगी? किसी बात करण लाग रही जीजी? मुँह तै थोड़ी ना, मन्ने तो ये रुक्के मारे थे, ज्यां तै आई हूँ बाहर। हाँ, हाँ, तू तो न्यारी हूर की परी है। थारी आपस में बात चाले है जणू, यो इसने रुक्के मारेगा, तू पट देने बाहर आ जाएगी। तो जीजी, कोई बोले तो बाहर तो आणा चाहिए, पूछणा चाहिए के काम है, के काम नहीं है। तो इसके रुक्के सुण के तने, इसके बाद मैं इससे बोलूं थी, वह कोन्या सुण्या तने, मैं आगे खड़ी हूँ ना आड़े। हाँ, इससे के काम है तने? तो बाबूजी ने रुपया की कही थी, मैं तो रुपये लेण आया था। तो बाबू मैं ल्या के दूँ तो। के हो गया? मंगाए होंगे बाबू। आड़े खड़ी हो जा, इब लेवा दूंगी तेरे तै अठन्नी भीतर तै, कमा के देवे के? अरे तो बापू ने मंगाए होंगे, दे देण दे, के बात होगी? तो फिर इसने न्यारी तिजोरी भर राखी है। ए बेटी, डट जा, के बात होगी? क्यां तै सारे के सारे तुम यार रणभूमि बना रखे, कुरुक्षेत्र का मैदान सै, घर सै, के बात होगी? क्यों इकट्ठे हो रहे हो? बाबू देखिए, एक और पकड़ लिया इसने तो, इसने तो घर का खाना बना रखा है। जा भाई, बहू के ऊपर हाथ ठाण की जरूरत ना है, मैं अपने आप कह दूंगा। के बोलण लाग रही बाबू यार? बेटी, अपनी जबान के एक तो लगाम दे ले, समझ गई? के कहण लाग रही है तू? अर पैसे मांगण आया ना, मन्ने कही थी पाई पाई खातर पैसे ल्याण के, अर मन्ने इस बहू तै संभलवा राखे थे पैसे, तन्ने के दिक्कत होगी इस बात तै? बस बाबू, तो मैं यह बात बताऊं थी जीजी ने। इसके समझ में ना आती, ले वैसे इससे सुनाने लाग जाए। क्यों भाई? क्यों के माँ, घर के आंगण में खड़ा होकर मंजू मंजू चिल्लावै था। बेटी, जब मैंने तेरे तै बता दी ना, मन्ने कही थी अक बहू धोरै पैसे धरे हैं, पैसे ल्या, ज्यां तै रुक्के मारे था, क्या दिक्कत होगी इसमें? घणी सिर पे चढ़ा रखी है माँ या थमने, और वो कह्या करे ना, ऊपर ने थूक्या होड़ा मुंह पे पड़्या करे। काल ने इस घर तै पां ठावेगी और देख लियो, कलंक लागेगा थारे। जीजी, थोड़ी बहुत तो शर्म कर ले, बड़े खड़े हैं। शर्म तो तू कर ले यार, बाजा ने ल्यावे घर में, तने शर्म कोनी आंदी के थोड़ी सी भी? बाबू, एक बार हाथां में काढ लेण दे मन्नै यार। भाई, तू डट जा, माड़ा लाठी तले ना राख, या कोई कपड़ा लत्ता कोई ना, हाथां में तै काढ ले। ए बेटी, अर तू थोड़ी ही अपनी जबान नै कंट्रोल में राख्या कर, या जनानी की जीभ होया करे ना, द्रौपदी नै कितना बड्डा रण करवा दिया था, महाभारत का युद्ध नहीं होणा था जब उसकी जबान में तै एक बात नहीं लिकड़े, आंधे का बेटा आंधा। जबान नै कंट्रोल में राखे ना, अर तो आज उनका भी वो नाश नहीं होणा था। बस तू भी घरां के मानेगी। हो गया के? इस घर का नाश तो थम करण लाग रहे हो, आंख्यां देख के नै। मैं तन्नै कोई ना, घाल दो इब्बे, आप धक्के मार दो, भेज दो इस घर तै। कम तै कम नू तो हो जागा, बनवारी नै अपणी बहू आप ठाई है, किसे नौकरां गेला ना बाजी। नौकर ना आई हो, इस घर का सदस्य सै। क्यां का सदस्य सै माँ? तन्नै बेरा आच्छी तरियां, बाबू कौन से कचरे में तै ठा के ल्याया था इसनै। माँ। अच्छा। ये सारी राड़ मेरी वजह तै है, मैं ही लिकड़ जाऊंगी। हाँ जीजी, तेरी ए वजह तै है। क्यों बाट देखण लाग रही, लिकड़ जा फेर, वो बारणा पड़्या। हाँ बेटी, लिकड़ जाइए, पर हक लेकै नै। इब बोल, कौन नौकर है? माँ। के है? जायदाद भी इसके नाम कर दो सारी की सारी। मन्नै धक्के मार के काढ दो, मेरे हाथ में कटोरा पकड़ा दो थम। जरूरत पड़ी नै यो भी कर दूंगी अर तेरे धक्के ही मार दूंगी। बहुत बोल ली काजल तू, पर ईब नहीं। इसनै इसका हक मिलकै रहवैगा। के कहवै थी तू? कदे इसके गेली चक्कर, कदे उसके गेली चक्कर। तेरी जबान में कीड़े क्यां तै कोनी पड़े? मेरी जबान में कीड़े ना पड़े? काल ताईं मेरे लोग नै फांस रही थी, आज इस पे डोरे गेरण लागी, काल नै किसी और पे डोरे गेरेगी, या पूरे समाज नै गंदा करेगी इस गाम के। काजल, इसा ना हो कि मैं तेरे पर हाथ ठा दूं, मैं तेरी सासू हूँ, मैं माँ बनकै रहना चाहूँ, मन्नै माँ बण लेण दे। मैं तो सास बेटी, तेरी माँ कती ठीक कह रही है। तम दोनों आज तै एक दूसरे की जिम्मेदारी हो। अर बेटी, न्यू बता दे तू, आज तू न्यू कहण लाग रही है, नौकर है, गरीब है, आड़ै पड़्या पाया, उड़ै पड़्या पाया। बेटी, तू कौन सी सल्तनत की शहजादी सै? तेरा बाप कितनी नगरियां का राजकुमार था? बताइए, के लाई थी तू? कुछ भी तो ना लाई थी। सब किमे आड़ै आके तो बरत्या है। तन्नै सब किमे गाड़ी, घोड़े, मोटरसाइकिल सब आड़ै आके देखे हैं हमनै। आज ताईं कदे तेरे ती गरीबी का उलाहना दिया हो? अर तै हमनै बता दे, आज तन्नै वो गरीबी अमीरी का भेद सिखा किसनै दिया तेरे ती? किसनै तेरे ये कान भर दिए? क्यां तै जाया करै तू उड़ै बाहर काम करण, जड़ै ये दो लुगाई चुगली चाटी करके तेरे कानां में ये जहर के टोपे गेर दे हैं, अर तू आड़ै आके अपणे कुणबे नै खाण नै हो जाए। शरमा ले किमे, सीख ले किमे। अगर इब भी इसकै सीख नहीं लागी ना, तो लागै भी कोन्या। अरे एक बात बेटी, डट जा, पहले मन्नै बोलण दे, आज मन्नै इसका सारा जहर धो लेण दे। एक बात बता बेटी, तू के कह थी? तेरे घर आले के ऊपर या डोरे गेरे सै? गेरे हैं बाबू, मन्नै देखे हैं, बता। तन्नै देखे सै, तेरा आंख्यां देख्या झूठ था। तेरे ना इस मत रे, इस पाप तै, इस कलंक तै इस घर नै बचावण खातर मन्नै अर तेरी माँ नै यो डिसीजन लिया सै। इब तै तू राजी होगी, इब तै तेरे भीतर कोई शक नहीं होगा। इब राख लिए अपणे राजकुमार नै अपणे सिर पे। जब वो मेरा बदला जिया करता उस टाइम पे भी तो तू इसकी गेल्या लड़े झगड़े जाया करती। आज तन्नै एक या बात पागी, सिर्फ इस बहू नै तू अपणे दांतां नीचे धरे राखे, क्यां खातर? या भी तो कोई जनानी सै, तेरी बाहण सै, तेरे तै बड्डा दर्जा सै, इस घर की बड्डी बहू सै या। अरे एक काम और करिए बेटी, इसका ब्याह होणे के बाद ना तू भी न्यारी हो जा, हमनै कोनी इसे बेटा बहू की जरूरत। ना माँ, ऐसा थोड़ी होगा। इब भी जै इसकै समझ में ना आई ना, तो कदे आवै भी कोनी। आगी जी मेरे समझ में। बालक बुद्धि है। जीजी, मन्नै बहुत अत्याचार करे हैं थारे ऊपर। मन्नै न्यू भी नहीं सोचा कि एक लुगाई का आदमी मरने के बाद कोई सहारा ना रहता, वा आप पे अकेली हो जा है। किस तरियां वा सोचे है, किस तरियां ताने सहवे है समाज के। अर घर आले उसनै खाण ना आवेंगे तो वा कित जाके बड़ेगी? कोई बात कोनी जीजी, मन्नै थारी बात का कदे बुरा कोनी मान्या, मन्नै तो हमेशा तै आप छोटी बाहण मानी।